अरे यार, आज कोई बड़ा काम करना चाहिए। हाँ, आज सबसे बड़ा खाना चाहिए। तो चलिए शुरू करते हैं। अबे, तोर लिए खाना ही सबसे बड़े काम के चीज हरे का? पेट ह खाली हे त दिमाग ह कइसे चलही? हमर मन जगह पइसा कतका हे रे? मोर जगह 10 रुपया हवे। मोर जगह 5 रुपया हे अउ मोर जगह सिर्फ दिमाग हे, पइसा नइ हे। अनुभव से महूँ ल समोसा मिलही का रे? अरे, कम से कम दुकानदार ला कहानी तो सुना सकथन ना। चलो, कोई धंधा पानी शुरू करथन। काय धंधा? घर बइठे ऑनलाइन बिजनेस। ऑनलाइन काला बेचबो बे, जो हमर मन जगह हवे? हैं? क्या? मोर जगह का हे? तीन बेरोजगार लड़के, ओला कोन खरीदही? कोई नहीं, उल्टा आदमी मन पइसा लेकर के तोर जगह ले वापस चले जाही। अच्छा, तुमन दुनों कोई बताओ, बड़े होके काय करहू? मैं हा होटल खोलहूँ। त पइसा कहाँ से आही? पहली होटल खोलहूँ अउ उहाँ के खाना ला फ्री में खाहूँ। मैं हा नेता बनहूँ। काबर? काबर कि कोई कोई मन हा सवाल के जवाब पूछथे, ओकर जवाब ला दे बर नी लागे। अउ मैं हा डॉक्टर बनहूँ। तैं हा डॉक्टर? हाँ, मरीज मन ठीक हो जाही? पता नहीं, फेर डॉक्टर काबर बनबे? कम से कम मरीज मन ले तो पता चलही बीमारी काय तेहा। चलो अब चाय पीथन। पइसा 10 रुपया मोरो कर हवे, मोर जगह 5 रुपया हे, टोटल 15 में तीन चाय। हाय हाय। अउ बिस्कुट नहीं, त फिर दोस्ती खतम। काबर? जे दोस्ती म बिस्कुट नइ हे, वो दोस्ती का काम के? मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। संगवारी हो, अच्छा लगिस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करहू।